डौकी। इडियट, बेशरम। You liar. टूरी, मार के भगा गया। रात में तुहर पास ना कहूँ ना, तो रात में मुझको नहीं मारूंगी, वो नाम ले मत। ये ऑटो वाले मन भी नहीं आ रहे हैं। मेरे को एक तो बाल कटवाना है, तो मेरा पूरा शरीर काला पड़ रहा है धूप में। रुक, रुक, रुक। कहाँ जा रहे हो भैया? आप कहाँ जाओगे? मेरे को पार्लर जाना है। बैठो। कितना लोगे पहले बताओ। 150 रुपये। इतना नहीं लेते हैं, ठीक है? नहीं, नहीं भाई, ऐसा नहीं होगा। बैठो। 50 रुपए दूंगी। नहीं, 50 नहीं। अरे ऐसा नहीं होगा, मैं डेली जाती हूँ, ठीक है? 100 रुपये देना, बैठो। नहीं। नहीं, नहीं। 50 लोगे? नहीं। मैं डेली जाती हूँ, ठीक है? बैठो। जाना हे ना तोर दिल के तीरे तीर, मोला जाना हे ना। जाना, जाना हे ना तोर दिल के तीरे तीर, जाना हे ना। इधर रुक तो, रुक तो। हाँ। मसाज सेंटर कहाँ है यहाँ पास? वो तो कहावत है नहीं। हाँ, thank you so much. अरे यार, दुकान ला खोले खोले 4 घंटा हो गे मोर मसाज सेंटर ला, अभी तक ले एको झन ग्राहक नहीं आत हे। मोला साले मैं काकर मुंह काला देख डरे हूँ गा, मोर बोहनी बट्टा तक नहीं होय अभी तक ले। कोन जनी साले काकर मुंह देख डरे हूँ ता, मोर सांझ किन के व्यवस्था कैसे होही? आय, डेली पीने खाने वाले हो, गोवा ज्यादा लेत हो। अरे ज्यादा नहीं तो आधा पाव तो मिल जातिस, एक नहीं एक झन तो ग्राहक आतिस। रा, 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 अभी तो 12 बजे हे, आय, अभी आधा टाइम बचे हे, एक नहीं एक ग्राहक जरूर टपकही। जब तक मैं थोड़ा इंतजार कर लेत हूँ। महू ला जाना हे, महू ला जाना हे। Oh no! ए नाऊ, ए नाऊ। ए, नाऊ मत बोल। जो झुकथे ना, जो झुकथे ना, ओला नाऊ कहिथे। मैं सेन ओं, सेन, सेन, सेन। ए, तोला का करना हे? मोला हिप्पी कटिंग कराना हे। हिप्पी कटिंग कराना हे? हाँ। तोला श्रीदेवी बनना हे? मैं कुछू बनाओं, तोला का हे? ऐश्वर्या राय बनना हे? मैं कुछू बनाओं, तोला का हे? तोला बाल काटे से मतलब ना। बाल कटवाबे का मोर बहिनी? बहिनी बोलथस मोला? अरे तोला का कराना हे किथों मोर महतारी? ए, महतारी मत बोल, ठीक हे ना? ये दादा, मर गया भगवान, ये मैं बोलों, काज बोलों रे। ये तो का कराना हे भाभी? दत्ता, मोला भाभी बोलथे। ये दाई। भाभी नहीं खाता। तब तोला का कराना हे मोर डौकी? डौकी? इडियट, बेशरम। You liar. टूरी ऐसे हो, कटिंग कराऊं करके गाल तो लोग से मार के भगा गया। रात में तुहर पास ना हूँ ना, तो रात में मुटका नहीं मारूंगी मैं, वो नाम ले बदल ले। राम, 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 राम। सुआ, सुआ, सुआ। राम, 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 राम। तो भाई, सब बढ़िया आज का? सब बढ़िया भाई। चलथन कहीं घूमे ला? चला भाई, चलते हैं, बहुत बढ़िया यार। तय बता। ओ, हगरा पंडित आ गया भाई। ओ, हगरा पंडित। भाई, हगरा। माँ ब्रह्म ज्ञानी पंडित साले, मारियो साले, वो हगरा पंडित, हगरा पंडित साले हो। यार, यही हर तो रहिसे का यार, ठाकुर के मसाज केंद्र, यही ला तो बता दे। यही छरोहा जात हो यार, मोला तरीका से मालिश करवाना है, माँ कसम, बहुत पिरावत है। ए नाऊ, ए जी, सोवत हस का जी? ओ का है, ग्राहक नहीं आए के? अरे, आप मन हा पंडित हो का जी? हाँ, हाँ, महाराज पंडित। पाँव परत हूँ कल्याण महाराज। भगवान कल्याण, खुश रखे बेटा, खुश रखे। पाँव परत। हाँ। ये आप मन हा कैसे ढंग के आहो महाराज? मैं हा ना? हाँ। मैं मिसवाए आए हूँ। मिसवाए ला हे? हाँ, हाँ। गोड़ हाथ ला? हाँ, हाँ। त मैं पूछथों महाराज, हाँ। घर में आप मन हा ये बताओ पंडित जी। हाँ, हाँ, बतावा ना। आप यहाँ पंडितिन नहीं है? अरे हवय जी। हाँ। वो खाल्हे पारा के ना। हाँ। हाँ, वो भगा गे साले। खाल्हे पारा वाले पूरा सब हाँ, अरे, हाँ, बैठो, बैठो हाँ, भाई। हाँ, बैठो। बैठो, बैठो, हाँ, बैठो। बने मसाज करथा? अरे, मैं हा एक नंबर मसाज करथों। ऐसे? अरे, बैठ तो लो, तहन मोर शर्त ला मैं बताहूँ। अच्छा, अच्छा, हाँ। ये हाँ। पंडित महाराज। हाँ, हाँ। मैं हा मसाज तो करे बर करत हों। अच्छा। लेकिन एक नंबर मसाज करों या दो नंबर करों या तीन नंबर मसाज करों भाई, का हे? सबके रेट हा अलग-अलग हवे रे भाई। ऐसे? हाँ। तो एक नंबर वाले हा अच्छा रथे जी। एक नंबर वाले असोढ़िया तेल हे। ऐसे? असोढ़िया तेल? एक नंबर असोढ़िया तेल। अउ दू नंबर हे जी? सरसों तेल प्योर। ऐसे? कड़क रथे भाई। हाँ, हाँ। टिकाऊ। हाँ। हाँ, तो दू नंबर के कर देवा जी। दू नंबर के हाँ, करो? हाँ, हाँ। तो तीन नंबर के करवा लेना कहिथों। तीन नंबर मा सांडा तेल हे। ए, चल बे। पूरा गोड़ के पूरा उजली खुजली, हाथ पैर दर्द वरद हा, सब चपाचट हो जाही। मैं शुद्ध बाम्हन हूँ। अरे, त सरसों तेल में करो। हाँ, मैं ऐसे का? पंडित जात हूँ। मोर शुद्ध तेल से मालिश कर। ले, बैठे रहा। सरसों तेल हे ना? ये प्योर सरसों तेल। हाँ, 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 हाँ। ये प्योर सरसों तेल। शुद्ध बाम्हन हूँ। हाँ। ठाकुर। थू। हाँ। हाँ, हाँ। अबे, धीरे धीरे रे, धीरे धीरे रे। कैसे लगत हे? हाँ, थोड़ा आराम लगत हे। आराम लगत हे? हाँ, हाँ। ये महाराज, हाँ। एक ठन आप ला बात पूछना रहिस हे। अरे, पूछना जी। ए, देख भाई, नाराज तो नहीं होहू ना? अरे, नहीं हों नाराज। नहीं भाई, देखो, नाराज होथे कि मत कहो भाई। हाँ, नहीं, नहीं, नहीं। अब एक ठन बात पूछना रहिस हे। हाँ, पूछ, पूछ, पूछ। त आप मन हा, हाँ। ये बताहू महाराज, हाँ। आप मन हा लवारिस खानदान के हो का? अच्छा, मैं शुद्ध ब्राह्मण। नहीं, वो सुने रहे हो ते बात ला कहत हों भाई। सुने रहे? हाँ, सुनन बात ला। देखे थोड़े रहे। नहीं देखे रहे, नहीं। साले दूसरा रहती ना, खाल खींच के ना, नहीं, नहीं। मोर कसम जूता पहिन लेते बे। तब पूछे ना। हाँ, अच्छा ठीक है ना, अब जुबान करे रहे तो ठीक है। बैठो, बैठो। हाँ। एक गर्दन ला टोर दे। नहीं, नहीं, टोर नहीं, मरोड़ दे। अरे, धीरे धीरे रे। अरे, मैं एक नंबर के मसाज कर रहा हूँ। हाँ, हाँ, आनंद आथे, आनंद, आनंद। अबे, धीरे धीरे बे। अरे, का ये घेंच के जो नस है ना, अच्छा। वो नस ला मैं तोड़त हूँ। अच्छा, हाँ, हाँ। हाँ। एक बार वो हाथ लगा देथों। हाँ। नस टूटे, नस। साले रे, कैसे नाव गिरी? तोड़ दे बे। अरे, मोर हाथ चले। पुलिस लेके आओ साले। कोन पुलिस ला लाबे? टीआई ला। टीआई ला? हाँ। वो तो अभी दाढ़ी बना गिस हे, वो तो मोर काका ससुर हे। टीआई ला? टीआई हा काका ससुर हे। हाँ, तो रुक जा साले, टीआई ला तो काका ससुर हे, मैं एसपी लगा वेदन लगा हूँ। एसपी ला? हाँ, वेदन लगा दे। हाँ, हाँ, हाँ। वो तो मोर सौंहा ससुर हे महाराज। ससुर हे। अरे दादा, साले बहुत हरामी हे रे। साले कहाँ कहाँ आ परेंगे दादा। जा रे पंडित, तोर गोड़ हाथ ला टूट के बने हो गे। दूसरा मन ला सब लूटथस नहीं, तेकर करम के फल ला भोग।